राम राम अउ जय जोहार संगवारी हो। लेवा एक ठन अउ किस्सा ल सुनव। अड़बड़ दिन पहिली के बात आय, सिरपुर राज में राजा इंद्रदेव ह राज करय। ओकर एक झन बहिनी रहय, जेकर नाव सतवंतिन रहय। सतवंतिन के बिहाव घला ह एक ठन दूसर राजा के संग में होय रहय। फेर करम के लिखा ल कोन मेटा सकथे? एक घांव ओकर राज में भारी बेमारी ह फैलिस, उही में ओकर पति ह तको सिरा गे। राजपाट सब ल नेंगी जोगी अउ पाड़े परधान मन ह हड़प डरिन। बिचारी सतवंतिन ह अपन दूनों लइका संग गरीबी के दुख ल भोगत जिनगी ल जियत रहय। सतवंतिन के भाई राजा इंद्रदेव ह बड़ दयालु अउ सरल सुभाव के जीव रहय। फेर ओकर भौजई ह निच्चट कंतरी अउ पटपटहिन रहय। बात बात बर झगड़हीन अउ खोड़रहीन प्रवृत्ति के रहय। अपन भौजई के डर के मारे सतवंतिन ह कभू अपन मइके नइ जाय, न अपन दुख पीरा के सोर संदेश ल अपन भाई करा पहुँचाय। एक दिन के बात आय, ओकर लइका मन किथे, "दाई, सब झन अपन ममा घर जाथे, अपन ममा दाई के गोठ गोठियाथे, फेर तें हमन ल कभू हमर ममा घर नइ लेगे हस, न हमन एको घांव अपन ममा दाई ल तको नइ देखे हन। चल न दाई, हमू मन जाबो, हमू मन ल बिकट सौंख लागथे।" सतवंतिन ह कहिथे, "नहीं बेटा, ओमन ह राजा हरे, अउ हमन नइ जान, हमन ल देखत हस, हमन ओकर घर जाबो, त ओमन ल दुख लागही हमन ल देख के।" लइका मन ह अपन दाई ल भारी गोहराथे, "चल न दाई, चल न जाबो, हमू मन दू चार दिन हमर ममा घर रहि के आबो, त हमू मन अपन संगवारी मन ल बताबो।" लइका मन के जिदियाही में बिचारी सतवंतिन के काही नइ चलिस। ओह थोकन रोटी पीठा रांध के मोटरी में धर के लइका मन संग अपन मइके जाय बर निकल गे। बिहनिया के रेंगत रेंगत ओह संझाती अपन मइके पहुंचिस। महल के बगइचा में रानी ह अपन चेरी मन संग किंजरत रिहिस। ओह सतवंतिन ल देखिस, फेर देख के अपन मुंह ल दूसर कोती कर दिस, अइसे जइसे ओह ओला देखेच नइ हे। न गोठ, न बात, न हाल, न चाल। सतवंतिन ल भारी दुख लागिस, फेर काय करतिस? अपन लइका मन के जिदियाही में तो आय रहय। महल में गिस त नौकरानी मन ह सतवंतिन ल पानी पीढ़ा दे के ओकर स्वागत सत्कार करिन। रात के बेरा जब राजा इंद्रदेव ह अपन महल में पहुंचिस, त ओ जानिस कि मोर बहिनी आहे कहिके। ओह अपन बहिनी अउ भांचा भांची ल देख के भारी खुश होगे। राजा के डर के मारे अब रानी घला सतवंतिन संग बने मीठ मीठ गोठियाय बर धर लिस। रथिया सब झन बने बने खइन पीन अउ सुख दुख ल गोठियाइन। भाई के मया ल पाके सतवंतिन के जी ह थोकन थिरइस। मन के पीरा ह आंसू बन के आंखी ले बोहाय लागिस। भाई ह गजब समझइस बुझइस अउ सतवंतिन ल किहिस, "बहिनी, तें इहें रह, हमर अतेक बड़ महल हाबय, तोर करा का चीज के कमी हे? जतका ए राज मोर हे, ततका तोरो हरे। जेन होइस तेन ल भुला जा अउ तेंहा इहें रह।" रथिया कइसे पहइस, दूनों भाई बहिनी ल पता नइ चलिस। दूसर दिन राजा ह नहा धो के अउ खा पी के दरबार चल दिस। सतवंतिन के लइका मन खेले बर खोर डहार निकल गे। महल में सतवंतिन अउ ओकर भौजाई भर रिहिस। रथिया दूनों भाई बहिनी के मया के गोठ ल सुन के भौजाई के जीव में आगी लग गे। ओहा भुनभुनात किथे, "कस वो सतवंतिन, अउ कतेक दिन रहिबे? अउ काय काय ला भड़काय हस तोर भाई ल, तेनो ला बता डर।" सतवंतिन ह कहिथे, "काला भड़काहूं भौजी, मैं ह तो अपन भाई करा अपन दुख पीरा ला गोठियाय हंव। अउ मैं का भड़काहूं?" ओकर भौजी किथे, "हव हव, जानत हंव, तेकर सेती त तैं इहां आय हस, नहीं त तोर गांवे में नइ रहितेस। अपन ससुराल ल छोड़ के इहां हमर मन के सुख ल देखे नइ सकत हस, तेकर सेती आय हस।" ओह सतवंतिन ल आनी बानी के कहिथे। सतवंतिन ह ओकर बात ल नइ सुने सकय। सतवंतिन के भौजई ह ओला कहिथे, "हाँ, दुनों भाई बहिनी गोठियात रहेस ना, उहाँ के तो अपन सरी चीज ला ले डरेस, अब इहाँ हमर चीज में आगी लगाए बर आए हस।" ओह सतवंतिन ला आने ताने उल्टा पुल्टा काहीं कुछु अतका कहिथे। सतवंतिन ह ओकर बात ला सुने नइ सकय अउ अपन लइका मन ला बला के तुरते अपन मोटरा ला जोरिस अउ अपन भाई ला बिना बताए अपन घर जाए बर निकल गे। गरमी के दिन रहय अउ मंझनिया के बेरा, पियास के मारे सबो झन के टोटा ह सुखात रहय। रेंगत, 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 रेंगत लइका मन अल्लर पर गे। ओमन एक जन बड़े जन गस्ती के पेड़ ला देखिस, तन उही के पेड़ के तरी में सुस्ताए बर बइठ गे। उही मेर एक झन मरार ह बारी लगाए रहय। मरार अउ मरारिन दुनों झन अपन बखरी में साग भाजी के रखवारी करत रहय। सतवंतिन ह अपन लइका मन ला पानी पियाए बर ओखरे मन तिर गिस अउ मरारिन ला कहिथे, "ए भौजी, मोर लइका मन ला थोकन पानी पिया देबे का? लइका मन ला बिक्कट पियास लागत हे।" मरारिन ह कहिथे, "हव बहिनी, काबर नी पियाहूँ, आ, बारी में आ जा अउ पानी ला पियन दे लइका मन ला।" दूनों मरार अउ मरारिन ओकर मन करा भारी सुग्घर गोठियाइस। गोठ बात में ओमन जान डरिस कि एह हमर राजा के बहिनी हरे कहिके। ओमन लइका मन ला बखरी के खीरा, केकड़ी, आमा ला अउ कलिंदर ला टोर के दिस। लइका मन बने मन भर के खइस। सतवंतिन ला बहिनी अउ ओकर लइका मन ला भांची भांचा केहे ल धर लिस। उखर मया दुलार ला पाके सतवंतिन सोचे लागिस, "वाह रे मोर किस्मत, सगे भौजई ह मोला फोकट में लड़ लड़ के इहाँ भेज दिस, अउ इहाँ दूसर मन ह मोला कतका मया देवत हावय।" तेकरे सेती सियान मन केहे हे, "घर बैरी अउ पड़ोसी हितवा।" अइसने अइसने गोठ बात करत बिकट बेरा होगे। अब सतवंतिन ह कहिथे, "ले मोला बिदा देवा, मेंह अपन घर जाहूँ।" फेर मरार मरारिन मन कहिथे, "ले न दीदी, दू चार दिन हमरो घर रहि जा, जादा बड़े घर नइये, फेर तुँहर लइक हमरो घर में भात बासी ह तो हाबे।" उखर मया ल पाके सतवंतिन ह तियार होगे अउ महीना दिन ले ओकर घर रहिगे। लइका मन ल ओमन भारी मया दुलार करिस। लइका मन दिन भर कलिंदर, आमा, केकड़ी, खीरा सबो ला खाए अउ बारी में कूद कूद के ओकर मन संग बूता काम तको करे। सतवंतिन ल एक दिन अपन घर दुआर अउ गांव के सुरता आगे। ओह मरार मरारिन करा बिदा मांगिस अउ कहिथे, "भाई भौजी, तुंहर घर रहत रहत मेंह अपन दुख पीरा ल भुला गेंव। फेर काय करबे, अपनो घर तो जाय बर लागही। मोला बिदा देव, अब मैं अपन घर जाहूं।" मरार मरारिन मन मया के मारे अपन बखरी ले एक ठन बड़े जन कोहड़ा ल टोर के लानिस। ओकर संग में खीरा, केकड़ी, कलिंदर, भाजी, सब चीज ल ओमन सतवंतिन बर जोरिस। महीना दिन के पुरतिन दार चाउर तको दे दिन। नवा नवा लुगरा कपड़ा अउ थोकिन पइसा ल तको बहिनी ल दिस। सतवंतिन ह कहिथे, "मैं तो तुंहर काहीं नो हंव, फेर मोला अतका कन काबर देवत हव?" कहिके। तब मरार ह कहिथे, "तेंह हमर बहिनी हरस, तेकर सेती तोला देवत हन, दूसर ला थोड़ी देवत हन, अउ तहूँ ला नइ देवत हन, एला तो हमर भांची अउ भांचा बर देवत हन।" बिहान दिन सतवंतिन ह कोहड़ा ला रांधहूं कहिके काटिस, त ओकर भीतरी में अब्बड़ अकन सोन के मोहर भराय रिहिस। ओहर तुरते अपन लइका मन ला चेता के मरार के गांव जाय बर निकल गे। कोहड़ा के दूनों फाक ला ओह बने मोटरी में बांध लिस अउ हफरत हफरत मंझनिया बेरा ओह मरार के बारी में पहुंच गे। मरार ह किथे, "कस बहिनी, तेंहा तो कालीच गे रहे हस, अउ आज फेर कइसे आ गेस?" सतवंतिन ह ओ मोटरी ल ओकर आघू में मढ़ा देथे अउ कहिथे, "भाई, काली ते कोहड़ा दे रहेस ना, ओला रांधे बर काटे हंव, त ओकर अंदर में सोने सोन के मोहरा निकले हवय। ए सोन के मोहर ह तोर हरे, ओला मैं काय करहूं?" मरार अउ मरारिन ओला देखथे त हाँसथे, किथे, "वाह बहिनी, तहूँ ह निच्चट लेड़गी हाबस। एह तोर करम के रिहिस हे, तेकर सेती तोला मिलिस। हमर करम के रितिस त हमन ला नइ मिल जतिस? अतका दिन ले टोर के हमर घर में रखे रहे हन, त काहीं हत नइ होइस। फोरे बर रहितिस त हमी मन नइ फोर डरतेन? एह तोर करम में लिखाय रिहिस हे, तेकर सेती तोला मिलिस हे। एला धर अउ जा, दूनों अपन लइका संग बने कमा अउ खा। सतवंतिन ह ओकर मन के मया ला देखथे, तहान ओहा रो डरथे। कहिथे, "अतका मया तो मोर सग भाई अउ भौजई ह नइ करय, जतका एमन मोला करत हे," कहिके। ओहा कोहड़ा ला धर के लहुट के आगे। अब सतवंतिन के गरीबी ह दूर होगे। ओहा मोहरा मन ला बेच के बने घर दुआर बना लिस अउ बने रेहे ल धर लिस। अइसने अइसने करत बने 2 साल ह निकल गे। एक दिन सतवंतिन के भौजी ह अपन चेरी करा ओकर सोर लेवत रहिथे, "अई, मोर ननंद ह कइसे हावय वो? ओकर बारे में पता करवा तो, अब्बड़ दिन होगे कहीं हाल चाल नइ जानेंव," कहिके। चेरी ह 2-4 दिन में ओकर सोर संदेश लेके पहुंच जथे। कहिथे, "रानी जी, तोर ननंद ह तो भारी खुश हावय, बड़े जन घर दुआर बना डरे हावय, अउ बड़ पइसा वाली तको होगे," कहिके। ओकर बात ल सुन के ओकर भौजई ह तो जलन अउ कपट के मारे छटपटाय ल धर लिस। ओह पानी ले निकले मछरी कस तड़फे बर धर लिस। कहिथे, "कहाँ ले ओला अतेक पइसा मिल गे? कहाँ ले लान डरिस? कहूँ राजा ह मोर ले लुका छुपा के थोड़ी अपन बहिनी के मदद करत होही?" रानी के मन में आगी लग गे। ओकर मन में ईर्ष्या समा गे। रथिया जब राजा आइस त रानी ह किथे, "कस राजा, आजकल तो तेंहा मोर से बिना बताए बताए बहुत काम बूता करत हस। भई, अपन बहिनी के मदद करे बर रहितिस त महूँ ल बतातेस, महूँ ह तोर संग में ओकर मदद करतेंव। लुका छिपा के काय अपन बहिनी ल धन दोगानी देवत हव?" राजा किथे, "कइसे कइसे गोठियात हस? कहीं खा डरे हस का?" त रानी ह कहिथे, "तोर बहिनी ह तो भारी गौटनिन होगे हे, कहाँ के खजाना मिल गे ओला, तिही ह दे होबे।" राजा ह किथे, "न मैं मोर बहिनी ल कहीं देंव, न ओह मांगे। अउ ओकर भाग में रिहिस होही, त ओकर गे चीज ह आ गिस होही।" रानी ह ओकर बात ल विश्वास कर लिस। ओ फेर दूसर दिन अपन चेरी ल भेजिस, "जा, बने पूछ के आबे मोर ननंद करा, ओला कहाँ ले अतेक चीज ह मिल गे तेला।" चेरी ह गिस अउ सतवंतिन करा पूछिस। सतवंतिन बिचारी सिधवी के सिधवी ओ सबो बात ल बता दिस। ओह सतवंतिन के सबो बात ल जाके रानी करा बता दिस। रानी के जी ह जरे बर धर लिस। ओह कहिथे, "मेंह ओला अइसने तो नइ रहन देंव।" ओह अपन राजा ल किथे, "सुनत हस, तोर बहिनी ह कतका चोट्टी हरे तेन ल? ओ दरी जब आय रिहिस हे न, त हमर महल ले ओह 5000 मुहर ल चुरा के लेगे हे। तेमा ओह बने-बने चीज ल बिसा के गौटनिन बने बइठ गे।" राजा ह अपन रानी के बात ल विश्वास नइ करिस, काबर ओ जानत रिहिस, ओकर बहिनी ह सत के रद्दा में रेंगइया हरे। ओह कभू काकरो अहित नइ करे, न कभू चोरी हारी नइ करे। ओह रानी ल कहिथे, "मोर बहिनी ल कहूँ चाहिए रहितिस त मोर करा मांग लेतिस, ओला चोराए के का जरूरत?" रानी ह ए बात ल नइ पतियइस अउ रोज घोर घोर के, घोर घोर के राजा ल भड़काए के चालू करिस। रानी के भड़कौनी में आके एक दिन राजा ह अपन बहिनी अउ भांचा मन ल मारे बर गिस। एक दिन राजा ह संझा के बेरा अपन बहिनी के घर पहुंच गे। सतवंतिन ह अपन भाई ल देखिस तहन भारी खुश होगे। दूनों लइका मन ममा ममा कहिके राजा ल पोटार लिस। सतवंतिन ह बड़े सुग्घर रोटी पीठा रांध के अपन भाई के सेवा सत्कार ल करिस। गोठ बात करत रथिया होगे अउ सबो झन खा पी के बने सूत गे। सतवंतिन ह भी एक ठन कुरिया में अपन भाई के जठना ल जठइस अउ अपन लइका मन संग आने कुरिया में सूत गे। अंजोर करे बर ओह एक ठन दिया ल परछी में बार के रख दिस। दिन भर के कमाए धमाए बपरी सतवंतिन के नींद ह फट ले पर गे। राजा ह मौका के ताक में रहय, अधरतिया होय के अगोरा करत जागत रहय। आधा रात होइस, तहाँ राजा ह अपन तलवार ल निकाल के बहिनी अउ भांचा मन ल मारे के तैयारी करे बर धर लिस। उहीच बेरा दिया अउ बाती के गोठ बात शुरू होगे। राजा ह अपन जठना में कलेचुप पड़े दिया अउ बाती के गोठ ल सुने बर धर लिस। दिया ह कहिथे, "देखत हस बाती, कइसना जुग आ गे हे। ए संसार में बाई के भड़कौनी में आके अपन बहिनी ल मारे बर आहे। वाह रे राजा, अइसने कोनो भाई होही? कोनो ह कहि दिस, कौआ ह कान लेगे कहिके, त कौआ के पाछू पाछू भागत हे कहिके। बाई ह तो कतको पाछू अइसे, बहिनी ह तो जनम के हरे। नानपन में खेले हे, आदत सुभाव ल जानत हे। फेर देख, ए राजा ह तो राजा कहाय के लइक नइ हे। एकर तो बुद्धित नइ हे। एकर रानी ह सतवंतिन के कतका झगरा लड़ई करिस, कतका ओकर अपमान करिस। अपन बहिनी के अपमान के तो ए काहीं नइ कर सकिस, अउ बाई के बात मान के अपन बहिनी ल मारे बर आहे। हत रे दोखहा राजा, तोर कहीं बुद्धि नइ हे, औरत के बुद्धि में चलत हस। ये बिचारी ल तो ओ बिचारा मरार मरारिन मन कोहड़ा ल दे रिहिस हे, तेकरे भीतर में ये सोन के मोहर निकलिस, तेकर से ए मन अतका कन खात कमात हे। बिचारी कतका दुख पीरा में रिहिस, त एको घांव अपन बहिनी ल नइ पूछिस। बाती किथे, हव भई, बने कहत हस तहूँ ह। अपन बाई के भड़कौनी में आके अतेक बड़ पाप करे बर आहे, हत रे पापी। एकर खुद के बाई ह अपन सबो धन संपत्ति ल अपन मइके में लेग लेग के कुढ़ोत हे, तेला तो देखे बर एकर आँखी ह नी दिखय, अउ बिचारी बपरिन ल मारे बर आहे बय। बहिनी ल मारही, तेला नरक में तको जगह नी मिलय। बाती कहिथे, हमन गोठियाबो तेन तो फोकट हरे भइया, काबर हमर बात ल तो कोनो सुनबे नी करय, अउ ये राजा ह सुन परही त हमू मन ल बुझा दिही। हमर मन के जिनगी ह तो छिन भर के हरे, अभी बरत हन अउ अभीच्चे बुझा जबो। अब राजा ह अपन बहिनी अउ भांची भांचा ल मारही त ओकर करम के गति तो बाद में ओला मिलहीचे। ओ जानय या ओकर काम जानय, दूनों झन चुपे चाप हो जथे। ओकर मन के बात ल सुन के राजा के आँखी डहार ले आंसू ह निकल गे। ओह दहाड़ मार मार के रोए बर धर लिस, किथे, धन मोर असन पापी आदमी जे अपन बहिनी ल मारे बर आए हंव। लोग बाग मन अपन भांची भांचा के गोड़ धो धो के पीथे, अउ मोर असन चंडाल ल देख, बाई के भड़कौनी में आके मोर भांची भांचा ल मारे बर इहां आ गे हंव। राजा के आंखी उघर गे, ओह रोवत सुत कस सुत गे। राजा के मन के सबो पाप ह मिटा गे। बेरा उए के पहिली ओह उठिस अउ अपन बहिनी सतवंतिन करा बइठ के बने गोठियाइस बतरइस। नहा धो के ओह अपन बिदा मांगिस अपन बहिनी ल। कहिथे, बहिनी, अब मेंह घर जात हंव। तेंह दूनों लइका मन ल धर के आबे अउ हमर मन संग कुछ दिन रहिबे कहिके। अब राजा ह अपन राज में आ गे। ओह अपन रानी के परीक्षा ले बर करिस। ओह रानी ल कहिथे, रानी, मेंह एक ठा बात सुने हंव, तोर मइके में आगी लग गे अउ ओमा उखर मन के सब राजपाट ह जल गे, सब धन दोगानी ह सिरा गे। तोर दाई ददा मन ह निच्चट कंगला हो गे हे। कोन जनी बिचारा मन ह का कमात होही अउ का खात होही। अतका बात ल सुनिस तहां रानी ह गोहार पार पार के रोए बर धर लिस। राजा ह किथे, ले, ओकर भाग में होही तेन ल उहू मन कमाही खाही, काबर अइसने तो मोरो बहिनी संग होय रिहिसे, ओह तो अब कमात अउ खात हे, तोरो दाई ददा मन कहीं कमा अउ खा लिही कहिके। अउ राजा ह अपन राज दरबार चल दिस। रानी ले जइसने मौका मिलिस, त ओह एक गाड़ी राज खजाना ले रुपया पइसा निकलवइस अउ ओला बने जोर के अपन मइके भेजवा दिस। राजा ह चुपेचाप ओकर ऊपर नजर रखे रहय। जइसने गाड़ी ह निकलिस, ओला पकड़ के वापस लहुटा के ले आइस अउ अपन बहिनी सतवंतिन घर भेज दिस। राजा के महल में आइस, तब रानी ह कहीं नइ जानत हों तइसे चुपचाप मिटका के बइठ गे। राजा ह राज खजाना कोती गिस, त उहां सोन के मुहर मन एती ओती परे रहय। ओह रानी करा गिस अउ पूछिस, "कस वो रानी, ए मुहर मन इहां कइसे परे हाबे?" कहिके। रानी ह रंग रंग के बहाना ल बनइस। फेर राजा ह ओकर बात में नइ आइस। ओह तलवार निकालिस अउ किहिस, "बता, ते सही बात ल बता, ते काय करे हस तेन ल?" रानी ह हाथ ल जोड़ के किथे, "तेंह बताए हस राजा साहेब, त मेंह एक गाड़ी मुहर ल अपन मइके भेजवाए हंव," कहिके। राजा ह भड़क के किथे, "हाँ, तोर मया ह मया हरे, अउ मोर गरीबिन बहिनी के भारी खिल्ली उड़ाए हस, ओला झगड़ा करके आय रहिस त ते भेजे हाबस। सुख अउ दुख तो सबके ऊपर में पारी पारी आथे। मोर बहिनी ऊपर दुख आइस त तोला दुख नी लागिस, अउ तोर मइके में दुख आइस त तोला भारी दुख लाग गे। काकरो ऊपर दुख आथे ना, त अपन से जतका हो सकय ओतका मदद करना चाहिए। कोनो गरीबिन ए कहिके ओकर मजाक नइ उड़ाना चाहिए। मोर बहिनी के ते कतका मजाक उड़ाएस, अउ तोर मइके में तो काहीं नी होइस। मैं तो लबारी मारे रहे हंव, त तोला अपन मइके बर भारी मया आ गे। तहूँ ह ए घर ले निकल, अउ तोला मैं नी रखंव कहिके। रानी ह अब्बड़ हाथ पांव ल जोड़िस। राजा ह ओला माफ कर दिस। राजा ह अपन रानी ल धर के सतवंतिन करा गिस अउ माफी मांगिस। राजा ह ओकर दुनों लइका ल खूब मया दुलार करिस। रानी ह कहिथे, "बहिनी सतवंतिन, मोला माफ कर देबे, मोर आँखी ह खुल गे, मइके ह तोर हरे, ते जब चाहे आ अउ जब चाहे जा, जतका तोर भाई के हक हे, वतका तोरो हाबय, अउ मोर गलती बर मोला माफ कर देबे," कहिके। सतवंतिन ह खुश हो जथे। बने बने सब झन कमइन खइन अउ राज करिन। दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे। किस्सा ह कइसे लागिस, आप मन मोला कमेंट करके जरूर बताहू।